नमस्ते। 26 जनवरी दियां तुसें गी सारें गी मतियां मतियां मुबारखां। 77वां गणतंत्र दिवस अज्ज पूरे देश च मनाया जा दा। जम्मू च बी, कश्मीर च बी, हर ग्रां, हर शैह्र, हर म्हल्ले च लोक तिरंगा फैहरा दे न। अज्ज दे दिन गी बड़े चाऽ कन्नै मनाया जंदा ऐ। अज्ज उ'नें शहीदें गी बी याद कीता जंदा जि'नें देश आस्तै कुर्बानियां दित्तियां न। खास करियै जम्मू कश्मीर दे बिच मिलिटेंसी कन्नै लड़ने च साढ़ी जम्मू कश्मीर पुलिस दा कोई मुकाबला नेईं। मते सारे जवान शहीद होए दे न, मते सारे अधिकारी शहीद होए दे न और मते सारे अधिकारियें गी इस बारी अवार्ड बी मिले न, चाहे प्रेसिडेंट पुलिस मैडल होए, भाएं मरिटोरियस सर्विस दा होए जां फिर वार मैडल होन, हर अफसर गी नवाजा गेआ। और साढ़े जम्मू कश्मीर आस्तै फखर दी गल्ल ऐ कि हर बारी भाएं 15 अगस्त पर अवार्ड अनाउंस होन जां 26 जनवरी पर, साढ़ी जम्मू कश्मीर पुलिस दा नांऽ सुनैह्रे अक्षरें च लखोंदा रेहा ऐ और लखोंदा बी रौह्ना गै। इ'यां ते देश भर दियां जिन्नियां बी साढ़ियां फोर्सेस हैन, उ'नेंगी सारें गी अवार्ड मिलदे न, नवाजेआ जंदा ऐ, लेकिन पैरामिलिटरी फोर्सेस च बी साढ़े जम्मू कश्मीर दे मते सारे जवान फौज च बी हैन, शहीद बी होए न, मरणोपरांत बी केइयें गी मैडल थ्होए न ते केइयें गी सर्विंग बिच बी मैडल थ्होए न। ओह् साढ़ी शान न। कोई बी फौजी कुसै बी फोर्स कन्नै तल्लक रखदा होए, पर खास करियै जम्मू कश्मीर आस्तै जि'नें अपने प्राण त्यागे न, अस उ'नें अज्ज दा दिन नमन करने आं। The news room 24 आवाज दी पूरी टीम दी बक्खी दा उ'नें शहीदें गी श्रद्धांजलि ते तमाम सारे दर्शकें गी अज्ज गणतंत्र दिवस दी मती मती बधाई। ते साथियो, नमस्ते। खबरें दी खबर, इक नमां एपिसोड, ते अ'ऊं तुं'दा पवन शर्मा। तुं'दे कन्नै रूबरू रोज होन्ने आं, तुं'दे कन्नै रोज गल्ल होंदी ऐ। मते सारे मुद्दे होंदे न जिं'दे पर अस आपूं बिच्चें गल्ल करने आं। खबरें दी खबर च अस मैक्सिमम खबरां लैने आं जिं'दे पर अस उं'दा डीएनए बी करने आं। लेकिन अज्ज 26 जनवरी ऐ ते अज्ज कोई खबर नहीं लैनी। अज्ज जगह जगह पर तिरंगे फैहरा दे न, जगह जगह पर लोक इस दिन दा जश्न मना दे न ते असें बी उं'दे कन्नै सांझे होइयै अज्ज एह् दिन मनाना ऐ। अज्ज सिर्फ गल्ल करनी ऐ थुआढ़े कन्नै, जेह्ड़े तुं'दे मैसेज आए दे न, रूबरू होना तुं'दे कन्नै ते कुछ दिला दियां गल्लां बी करने आं। लेकिन ओह्दे कोला पैह्ले अपना डुग्गर कल्चर, डोगरी विरासत, ओह्दी अगर गल्ल करचै ते डोगरी गीत, डोगरी नाच केह्ड़े तरीके कन्नै, और गीत नाच दे बिच जेह्ड़े साढ़े कलाकार न, ओह् फोक गी अपने तरीके कन्नै पेश करदे न ते मती सारी जगह दे बिच ओह् ऑडिशन बी करदे न। कुछ जेह्ड़ियां कमियां न, समाजिक कमियां न, जां कुछ समस्याएं न, ओह् बी डोगरी गीतें दे थ्रू ओह् लिखियै फिर उसी गाइयै बी पेश करदे न। अज्ज तुसें इक अस पार्टी ऐ इक जेह्ड़ी इक दूर दराज प्हाड़ें च बैठी दी ऐ, सैल्लियें धारें च, उत्थै बेहियै ओह् नच्चा दियां बी हैन ते कन्नै गीत बी गा दी ऐ पार्टी। पैह्लें ओह् दिक्खो तुस, किन्ना मजे आह्ला ओह् ऐ कि दूरा कुर्ती लब्भै रंग बरंगी, दूरा कुर्ती लब्भै रंग बरंगी। और एह्दे च ना मतियां सारियां चीजां उ'नें जोड़ी दियां न। ते पैह्लें एह् डांस दिक्खने आं, कन्नै गीत सुनने आं, ओह्दे बाद फिर अग्गें गल्ल करने आं। तितर फंगी वे बदली। तितर फंगी वे। ओ मैनू दूरों लग्गा भलेखा ते कुर्ती रंग बरंगी। निक्की निक्की बरदी बरखा ने गलियां चिक्कड़ छाया वे, गलियां चिक्कड़ छाया वे। ओ झूठे बोल करा दिलदारा ते मुड़ नहीं आया समाला वे। एह् तुसें दिक्खेआ डोगरी गीत, डोगरी डांस बी कन्नै कन्नै। एह् साढ़ा कल्चर, साढ़ा जेह्ड़ा फोक, एह् उसी जिंदा रक्खने दी इक कवायद अजें बी मते सारे लोक दूर दराज प्हाड़ी इलाकें च करा दे न। साथियो, अज्ज मेरे पिच्छें तुस जेह्ड़ी तस्वीर दिक्खा दे ओ, एह् बर्फीला रेगिस्तान ऐ, दुनिया दा सब तू उच्चा ठंडा युद्ध स्थल, जित्थै सियाचिन ग्लेशियर, लद्दाख दे उप्पर आह्ला इलाका गलवान, जां मती सारियां ओह् चीजां जित्थै साढ़े जवान जेह्ड़े न, दिन रात डटे दे न और दुश्मन गी इद्धर दिक्खन बी निं दिंदे। शहादतां बी बड़ियां उत्थै होंदियां न। मतियां सारियां पोस्टां न उत्थै जेह्ड़ियां जवानें दे नांऽ पर न, चाहे अज्ज ओह् कर्नल न, कर्नल अशोक दी पोस्ट होए, अशोक पोस्ट, जां पीवीसी बाना सिंह उंदी पोस्ट, कर्नल अशोक सेना मैडल हे उंदी पोस्ट, जां मती सारियां होर उत्थै पोस्टां न जेह्ड़ियां जवानें दे नांऽ पर न, जिनें उत्थै जंगां लड़ियां, उत्थै जाइयै दुश्मन दे दंद खट्टे कीते। अज्ज असें उत्थूं दा फोटो अपने पिच्छें रक्खे दा 26 जनवरी आह्ले दिन, कि एह् वीर जवान साढ़े जेह्ड़े न, ओह् दूर दराज उत्थै प्हाड़ें च बी बेहियै, बर्फा च बी बेहियै, अस तां गै सुरक्षित आं इत्थै। साढ़े बार्डर जेह्ड़े न, इ'नें लोकें सांभे दे न, चाहे एलओसी दा इलाका होए जां इंटरनेशनल बार्डर दा होए जां फिर एलएसी होए, जित्थै जित्थै बी जवान न, कुसै बी फोर्सेस कन्नै तल्लक रखदे होन, जि'यां आईटीबीपी बी प्हाड़ें च उप्पर ऐ, ते ओह् अपनी ड्यूटी नभा दे न ते अस अपने घरें अराम कन्नै अज्ज एह् दिन मना दे आं। स्कूलें च फंक्शन होआ दे, स्टेडियम च होआ दे, जगह जगह पर लोक तिरंगा फैहरा दे न। ओह् अस इस्सै करियै कि बार्डर दे उप्पर फौज जेह्ड़ी बैठी दी ऐ, बार्डर पर जेह्ड़े जवान बैठे दे न, ओह् अपनी ड्यूटी उत्थै देआ दे न इस कड़ाके दी ठंड दे बिच, उस बर्फबारी दे बिच। ते अस अराम कन्नै एह्कड़ा ध्यार मना दे आं। ते 26 जनवरी दी गल्ल करा दे, ते 26 जनवरी पर गै चार लाइनां लिखी दियां न कोई। ऋषि कुमार पावा होर न, अखनूर दे इक युवा कवि न, ओह् बी बड़ा अच्छा लिखदे न डोगरी च, पराने आर्टिस्ट बी हैन, थिएटर आर्टिस्ट न ओह्। उ'नें कोई चार लाइनां लिखी दियां, "केह् दिक्खना ऐ दुश्मना साढ़ी बक्खी, तुगी नानी याद दलाई देगे, तुगी मिट्टी च मलाई देगे।" एह् सुनो तुस, 26 जनवरी पर ऋषि कुमार पावा हुंदी एह् कोई चार लाइनां कविता उ'नें डोगरी च लिखी दियां। अस राखे आं भारत देशै दे, देशै लेई जान गवाई देगे। जे दिखदा दुश्मन साढ़ी बक्खी, तां नानी याद कराई देगे। अस माह्नू सिद्धे सादे आं, दोस्ती लेई हत्थ बधाने आं। अहिंसा परमो धर्म दा संदेश अस सारें गी जाई सनाने आं। अस माह्नू सिद्धे सादे आं, दोस्ती लेई हत्थ बधाने आं। अहिंसा परमो धर्म दा संदेश अस सारें गी जाई सनाने आं। दुनिया चा दहशतगर्दें गी, दुनिया चा दहशतगर्दें गी तौले गै मारी मुकाई देगे। जे दिखदा दुश्मन साढ़ी बक्खी, तां नानी याद कराई देगे। एह् धरती पाक पवित्र ऐ, एह् धरती पाक पवित्र ऐ, दिक्खी लो जाई द्वारका काशी, रंग न साढ़े काले गोरे, फ्ही बी आं भारत वासी। एह् धरती पाक पवित्र ऐ, दिक्खी लो जाई द्वारका काशी, रंग न साढ़े काले गोरे, फ्ही बी आं भारत वासी। जेह्ड़ी राम रहीम दी क्हानी ऐ, ओह् दुनिया गी जाई सनाई देगे। जे दिखदा दुश्मन साढ़ी बक्खी, तां नानी याद कराई देगे। अज्ज दा दिन इक बड़ा पवित्र दिन। अज्ज जि'यां अस शहीदें गी याद करने आं, अज्ज मते सारे लोकें गी, 26 जनवरी पर जेह्ड़े समाज आस्तै कम्म करा दे, लिटरेचर आस्तै कम्म करा दे, अपनी भाशा आस्तै कम्म करा दे, अपने समाज दे होर जेह्ड़े मते सारे पैह्लू न उं'दे पर जेह्ड़े कम्म करा दे, उ'नेंगी सरकारां सम्मानित बी करदियां न। और अच्छा बी लगदा जिसलै कोई कम्म करा दा होए ते ओह्दी थोह्ड़ी बहुत जिसलै प्रशंसा सरकार करै ते अच्छा होंदा ऐ। जि'यां थिएटर दे बिच अज्ज साढ़े इक बड़े अच्छे दोस्त अनिल टिक्कू, उ'नेंगी स्टेट अवार्ड आस्तै कीता, अच्छा लग्गेआ कि असें किट्ठे नटरंग च होंदे हे, थिएटर दे जिसलै करदे हे, बहुत अच्छे आर्टिस्ट न। इ'यां गै मते सारे होर बी लोक न, पुलिस फोर्सेस दे जवान न साढ़े, जम्मू कश्मीर पुलिस दे इसलै आईजी विवेक शर्मा होर न, मते सारे होर बी हैन, सुलेमान चौधरी न, सुरजीत कुमार होर न, मते मोहन लाल एसडीपीओ जेह्ड़े हे पैह्लें अखनूर च मोहन लाल, ओह् अज्जकल पुंछ च न, उ'नें बी ओह् त्री बारी उ'नेंगी मैडल थ्होआ। ते एह् जेह्ड़े जवान न, एह् जेह्ड़े साढ़े अधिकारी न, एह् इक प्रेरणा स्रोत न आने आह्ली पीढ़ी दे कि जेह्ड़े इत्थै फोर्सेस साढ़ियां जवान जेह्ड़े न मिलिटेंसी कन्नै लड़ा दे न। जम्मू कश्मीर तुसेंगी पता ऐ मते चिरा दा जेह्ड़ा इस जेह्ड़ी अग्ग दे बिच पाकिस्तान ने उसी धकेले दा ऐ, ओह्दे कन्नै मकाबला करदे आ दे न। खैर चलो, जि'यां में तुं'दे कन्नै पैह्लें गल्ल कीती कि अज्ज खबरें दे बिच खबर कोई निं, अज्ज सिद्धी गल्ल 26 जनवरी दी करनी ते दूआ नंबर तुं'दे कन्नै जेह्ड़ी आपूं बिच्चें गल्ल करनी। संजय बलौर होर न, ओह् लिखा दे न, "जय डुग्गर, जय माता दी, प्रोग्राम बड़ा अच्छा लगदा ऐ।" अनिल शर्मा होर लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी।" बलदेव राज होर बी लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी।" संजय कुमार होर, ओह् आखा दे कि पिछली बारी मेरा नांऽ सटोई हा, तुं'दा इस बारी नांऽ जरूर लैने महाराज, जय डुग्गर, जय डोगरी। कैप्टन मान सिंह चौहान होर लिखा दे न, "कविता ते डांस बड़ा अच्छा हा उं'दा, मजा आई गेआ।" ओह्दे बाद दर्शन लाल सलोत्रा, जनक राज गुप्ता, पूरन चंद, पंजाबू राम, अशोक भगत, हंसराज, बिशन दास, अशोक नलका मास्टर, अशोक सलोत्रा, अश्विनी सलोत्रा, विशाल सलोत्रा, सुनील सलोत्रा, राज डब, एह् सारे जेह्ड़े न, एह् ब्यासपुर परलाह दे रौह्ने आह्ले न। एह् साढ़ा इक ग्रां पूरा साढ़ा जेह्ड़ा ओह् ऐ, प्रोग्राम दिखदा और उत्थूं गै सानूं मैसेज करदा ऐ। और एह् ब्यासपुर परलाह जेह्ड़ा पौंदा ऐ, एह् साढ़ा अपना कोल गै ग्रांऽ। ते इत्थूं मते सारे जेह्ड़े लोक न, सानूं 26 जनवरी दी पूरी टीम गी बधाई देआ दे न। और दूआ कन्नै ओह् आखा दे न कि रातीं 9 बजे अस तुं'दा सारा प्रोग्राम दिक्खने आं। जै डुग्गर, जै डोगरी। ते ब्यासपुर परलाह आह्लेओ, तुसें साढ़ी बक्खी दा मतियां मतियां 26 जनवरी दियां बधाइयां। बस साढ़ा प्रोग्राम इ'यां दिखदे र'वो, इसी शेयर करो ज्यादा कोला ज्यादा, ताकि लोकें धोड़ी प्रोग्राम पुज्जे। ओह्दे बाद सुशील गुप्ता होर न, ओह् लिखा दे न, "नमस्ते, इक नमां डोगरी गीत आया कुलदीप किप्पी दा, ओह् बी कुतै सनाएओ।" बिल्कुल, अगर कॉपीराइट दा इशू नेईं होया, ते ओह् बी केह्ड़ा गीत अस तुसेंगी सनागे। RL Sharma होर लिखा दे न कि सारे स्कूलें च डोगरी भाशा कंपलसरी होनी चाहिदी, टीचर अपॉइंट होने चाहिदे, तां गै डोगरी भाशा दा प्रचार जेह्ड़ा ओह् बधी सकदा ऐ। रमन पावा होर न, एह् RR camp Surankote च न, ओह् उत्थूं दा मैसेज, जेह्ड़े सारे फौजी न, ओह् आखा दे कि उं'दा साढ़ी बक्खी दा धन्नवाद करेओ कि उ'नें, अस इन्नी दूर LOC पर बैठे दे आं बर्फबारी दे बिच, ते अस रातीं 9 बजे उं'दा प्रोग्राम दिक्खने आं। उ'नें इक बड़ी अच्छी चीज लिखी दी ऐ कि इक टाइम होंदा हा जिसलै रेडियो बिच प्रोग्राम आंदा हा, फौजी भाइयों की गल्लबात, फौजियें दी चिट्ठियां होंदियां हां ते ओह् जिसलै पढ़ियां जंदियां ते केइयें फौजियें दे नांऽ बिच आंदे हे कि चिट्ठी केह्ड़े केह्ड़े हवलदार, फलाने जवान, फलाने सपाही ने लिखी दी ऐ, ते ओह् ओह्दी चिट्ठी पूरी पढ़दे हे। ओह् आखा दे कि सानूं उ'ऐ घड़ी याद आई गेई कि रातीं 9 बजे जिसलै एह्कड़ा प्रोग्राम आंदा, सानूं पता कि साढ़े RR camp दा एह्दे च नांऽ आना गै आना ऐ, एह्दे च जेह्ड़े साढ़े जवान न, उं'दा उ'नें thanks करना ही करना कि ओह् साढ़ा प्रोग्राम दिखदे न। बिल्कुल, साढ़े फौजी जेह्ड़े न, अज्ज 26 जनवरी दे दिनै पर सारे फौजियें गी मती मतियां बधाइयां जेह्ड़े RR camp च बैठे दे न। इन्नी बर्फ पवा दी ऐ सुरनकोट दे बिच, तां बी मिलिटेंसी कन्नै लड़ने आस्तै एह् जवान जेह्ड़े न, उत्थै दूर, बक्खरे बक्खरे स्टेटें दा आए दे न, लेकिन जम्मू कश्मीर दे बिच आनियै डेरा लाए दा ऐ। तुसें सारे फौजियें दा मता मता धन्नवाद, तुं'दा बहुत शुक्रिया कि तुस 9 बजे साढ़ा प्रोग्राम दिखदे ओ, ओह्दे बाद सानूं कमेंट्स बी करदे ओ। ते सारे तमाम फौजियें गी जै हिंद ते 26 जनवरी दी मती मतियां बधाइयां। ओह्दे बाद च राकेश जराड़ होर लिखा दे न कि सूरज हुंदी कविता बड़ी अच्छी लगी। विवेक शर्मा होर लिखा दे न कि बोली हर इक सिक्खो, सिक्खनी बी चाहिदी, पर कच्ची सिक्खियै पक्की निं भुलाई दी, डोगरी लेई पक्की डोगरी, कच्ची दूइयां भाशां। मतलब अपनी भाशा पर मजबूत पकड़ बनाओ, अपनी भाशा बच्चें गी बी सखाओ, स्कूलें च बी एह्, सरकार जेह्ड़ी ऐ एह् भाशा गी पढ़ाए और टीचर बी अपॉइंट करे। तरसेम लाल लिखा दे न कि बहुत वधिया शो ऐ, जै डुग्गर जै डोगरी। राकेश कुमार भगत होर लिखा दे न, अस एह् लसवाड़े दे न, पंच न एह्, ते आखदे थुआढ़ा प्रोग्राम बड़ा अच्छा लगदा और डोगरी जेह्ड़ी बोलदे ओ साढ़े आंगर इ'यां लगदा कि साढ़ा कोई अपना। बिल्कुल, अस तुं'दे अपने, तुस बी साढ़े अपने, इ'यै लेई ते भाशा अस घर बोलने आं। सुशील कुमार होर लिखा दे न, जै डुग्गर जै डोगरी। दीवान शर्मा, गुलशन शर्मा, राजेंद्र कुमार होर बी लिखा दे न, जै डुग्गर जै डोगरी। बंटी कुमार होर, सोहन सिंह राजपूत होर, पवन सिंह होर, बलवंत जसरोटिया, कुलदीप राज, अरविंद उप्पल ते नरेंद्र सिंह होर लिखा दे न, जै डुग्गर जै डोगरी, 26 जनवरी दी मती मती बधाई। तुसें बी मतियां मतियां बधाइयां। रीवा शर्मा होर लिखा दियां न कि बिल्कुल गल्ल स्हेई ऐ कि डोगरी भाशा दा प्रचार होना चाहिदा। कविता बड़ी अच्छी लग्गी। तरसेम लाल होर लिखा दे न कि गुजरात तों आं में, गुजरात च बैठे थुआढ़ा प्रोग्राम दिक्खने आं ते जै डुग्गर जै डोगरी। टिन्नी मिन्नी जसरोटिया पलासी बसोली दे रौह्ने आह्ले बच्चे ने, एह् लगातार सानूं मैसेज करदे न कि आखदे बसोली च बड़ी ज्यादा ठंड होई गेदी कड़ाके दी, क्योंकि बर्फ बड़ी पेई ऐ इस बारी ते बर्फ दा मजा लै दे आं। बिल्कुल लैना चाहिदा। वकील चंद होर लिखा दे न कि तुस डोगरी दा शो करदे ओ, बड़ा अच्छा ऐ, जै माता दी। सुधाकर शर्मा होर लिखा दे न, अनिल बरसालिया पंच, साढ़े सरपंच पौंथल आह्ले, सोहन लाल, JP बाली, एह् सब साढ़े दोस्त जेह्ड़े लिखा दे न कि डोगरी गीत जेह्ड़ा ऐ ओह् अच्छा लग्गेआ जेह्ड़ा गाए दा। डोगरी दा इक टैलेंट हंट तुसें शुरू करी ओड़े दा कि लोक अपने गीत, अस ते चाह्न्ने आं कि जिन्ना बी युवा पीढ़ी साढ़ी बोलदी ऐ, गांदी ऐ, लिखदी ऐ, ओह् साढ़े कोल भेजन, अस अपने प्रोग्राम च शामिल करचै, ताकि साढ़े सारे लोकें गी, जम्मू आह्लें गी पता लग्गै कि साढ़े डुग्गर दे केह्ड़े केह्ड़े बिरसे न, केह्ड़े केह्ड़े लोक जेह्ड़ा अच्छा गा दे, अच्छा लिखा दे न। देवराज शर्मा होर ने सरोर अड्डा तों लिखा दे न, प्रोग्राम बहुत अच्छा थुआढ़ा और मजा आई जंदा दिक्खने दा। उं'दे कन्नै ओह् आखा दे इस बारी तुसें मेरे परिवार दा बी नांऽ लैना, कन्नै ओह् बी दिखदियां, बीना देवी होर ने, शिवम शर्मा ते कन्हैया शर्मा। तुसें सारें गी मतियां मतियां 26 जनवरी दी बधाइयां। प्रोग्राम तुस दिक्खेओ, कन्नै तुसें बसंत बजोगी आस्तै लिखे दा, एह् बड़ा अच्छा प्रोग्राम जेह्ड़ा चलेआ हा ऐतवार, तुसें दिक्खेआ होना, जेह्ड़ा अस आपूं बिच्चें मजाहिया इक आपूं बिच्चें गल्ल करा दे हे। ओह् चलदा रौंह्दा, क्योंकि डोगरी दे आर्टिस्टां ते डोगरी दे प्रोग्राम करने दा मजा ही बक्खरा गै आंदा। रतनपाल भारद्वाज होर अच्छे लेखक न, अखनूर दे, ओह् लिखा दे, मता शैल लग्गेआ जेह्ड़ा मैंह्दियें दा बूह्टा पर जेह्ड़ा डांस होए दा कल, बड़ा अच्छा लग्गेआ। प्रीतम मन्याल होर बी लिखा दे, जै डुग्गर, जै डोगरी, जै माता दी। ते साथियो, बस इ'यै गल्ल करनी ही तुं'दे कन्नै, जि'यां अज्ज 26 जनवरी ही, 26 जनवरी आस्तै गै कि अज्ज दा ध्याड़ा जेह्ड़ा ऐ, अस अपने अलग-अलग तरीके कन्नै मनाने आं। अस तिरंगा बी फहराने आं अस अज्ज, और ओह्दे बाद च सरकार गी बी चाहिदा कि जि'यां अज्ज तुसें साढ़ा प्रोग्राम दिक्खेआ होना जेह्ड़ा 5 बजे चलेआ, तुं'दी सरकार तुं'दे मुद्दे। रियासी दे बिच इक ऐसा इलाका अजें बी 1947 आह्ली स्थिति ऐ। सरकारें गी चाहिदा उं'दे लोकें दी बी सुध लैनी। अजें 77वां गणतंत्र दिवस अस मना दे आं ते मते सारे ग्रां पिंड ऐसे न जित्थै बिजली, पानी दी, स्वास्थ्य दी, मती सारियां सुविधाएं दी कमियां, सड़कें दी कमियां न। उस बक्खी बी सरकार गी सोचना चाहिदा। आजादी दा पर्व ते गणतंत्र दा पर्व जेह्ड़ा ऐ, एह् उसलै गै स्हेई मनाई सकने आं जिसलै दूर दराज ग्राएं च बैठे दे लोकें दी हर सुविधा मिला दी होए, सरकार जेह्ड़ियां उं'दियां सुविधां पूरियां करै, उं'दियां समस्याएं दा निदान करै, ते तां गै फिर एह् दिन मनाने दा फायदा। इ'यां नेईं ते जिन्ने मर्जी तुस तिरंगे चाढ़दे रवो ते फंक्शन करदे रवो, जब तक तुं'दा जेह्ड़ा इत्थूं दा देशवासी ऐ, इत्थूं दा लोकल जेह्ड़ा रौह्ने आह्ला बसिंदा ऐ, ओह् बसनीक जेह्ड़ा जिन्ने चिर खुश निं ऐ, जिन्ने चिर कैह्दे पर्व न ओह्दे आस्तै। इस करियै सरकारें गी इस बक्खी बी ध्यान देना चाहिदा। ते बाकी मिलने आं कल तुसें इक बारी फ्ही मतियां मतियां गणतंत्र दिवस दियां मुबारखां, बधाइयां। ते कल फ्ही मिलगे। जै डुग्गर, जै डोगरी, जै माता दी।